वेलकम बैक नाज़ीम बुलेटिन में भली कार हिते ज़िक्र कंदासीं वफ़ाक़ी काबीना पाकिस्तान तरीक़ी इंसाफ़ जी क़यादत ख़िलाफ़ु पॉलिटिकल ऑडर ॿ हज़ार ॿ तहत कार्यवाई करणु ऐं पाबंदी मंडल फ़ंडिंग वारे मामले ते सुप्रीम कोर्ट खे रेफरेंस मोकिलण जो फ़ैसिलो कयो आहे वज़ीराज़म शहबाज़ शरीफ़ जी सदारत वफ़ाक़ी काबीना जो इजलास थियो जंहिंमें पीटीआई पाबंदी मंडल फ़ंडिंग केस जे फ़ैसिले जी रोशनीअ में मुस्तक़बिल जे इलाही अमल ते ग़ौरु कयो वियो ज़रीन मूजिब इजलास में वफ़ाक़ी काबीना इमरान ख़ान ऐं ॿियनि अॻुवाणनि जा ई सी एल में विझण जी मंज़ूरी ॾिनी मंज़ूरी न ॾिनी ज़रियुनि जो चवणु आहे त क़ानून वारे वज़ीर ऐं हुकूमती क़ानूनी टीम काबीना खे इलेक्शन कमीशन जे फ़ैसिले ते ब्रीफिंग ॾिनी ज़री मौजूदु उन दौरा वज़ीराज़म जी हिदायतुनि ते क़ानून वारे सेक्रेटरी ऐं घरू सेक्रेटरीअ खां सवाइ से समूरनि ब्यूरोक्रेट्स खे इजलास मां ॿाहिरि मोकिलियो वियो इजलास खां पोइ मीडिया खे ब्रीफिंग ॾींदे सुद समाह वारी वफ़ाक़ी वज़ीर वारे औरंगज़ेब चयो आहे त काबीना पाबंदी मंडल फ़ंडिंग वारे मामले ते पॉलिटिकल पार्टी ऑर्डर ॿ हज़ार ॿ तहत पीटीआई क़यादत ख़िलाफ़ु कारवाईअ जो फ़ैसिलो कयो आहे मरे मोरंगज़ेब चयो तरीक़े इंसाफ़ खे पर ॾेई इमदाद हासिलु कंदड़ पा पार्टी करार ॾिनो आहे डिक्लेरेशन तयारु करे सुप्रीम कोर्ट ॾांहुं मोकिली वेंदी वफ़ाक़ी वज़ीर चयो त एफ आई ए पर ॾेई फंडिंग केस जी जांच कंदी तहरीके इंसाफ़ अठ साल गुज़रण बावजूदु जवाबु न ॾिनो स्टेट बैंक रिकॉड इलेक्शन कमीशन में जमा करायो तरीक़े इंसाफ़ अठ सालनि दौरा पंजहतरि भेरा इल्तिफ़ वरिती हुन चयो त क़ानून वारी वज़ारत खे डिक्लेरेशन टिनि ॾींहंनि जो वक़्तु ॾिनो वियो आहे ईंदड़ काबीना इजलास में डिक्लेरेशन खे सुप्रीम कोर्ट में मोकिलण लाइ काबिना में पेश कयो वेंदो हुकूमत जो परॾे फंडिंग केस सां को बि तालुक़ नाहे अकबर एस बाबर दरख़्वास्त खणी आयो हो पाकिस्तान तरीक़े इंसाफ़ चीफ इलेक्शन कमिशनर के उहिदे तां हटाइ लाइ सुप्रीम जुडिशल काउंसिल में रेफरेंस दाख़िल करण जी कुझु कलाकनि बाद वापस वठी छॾियो आहे इंसाफ़ चीफ इलेक्शन कमिशनर सिकंदर सुल्तान राजा ख़िलाफ़ु सुप्रीम कोर्ट जे जुडिशल कमीशन में रेफरेंस दाख़िल करायो जंहिंमें मौक़ु इख़्तियारु कयो वियो चीफ इलेक्शन कमिशनर ॼाणी वाणी बद इंतिज़ामी करे रहियो आहे ऐं पंहिंजा आइनी फ़र्ज़ सही नमूने सां अंजाम न ॾेई रहियो आहे उन करे ख़ैसि उहिदे तां बरतरफ़ु रेफरेंस में चीफ इलेक्शन कमिशनर सां हुकमरान इताह मुलाक़ात जो जिक्र किया गुजर महीने पीडीएम वफ़र चीफ इलेक्शन कमिश्नर से मुलाकात कई हुई जैमें तहरीक़ इंसाफ खिलाफ़ फंडिंग जो फ़ैसलो जल्द का जल्द बुध दबा विधो वो मुलाकात के कुछ बाद ही केस जो फ़ैसलो बु कुछ कलाकन बाद तहरीक इंसाफ चीफ इलेक्शन कमिश्नर खिलाफ़ दाखिल कल रेफ्रेंस वापस वीछो फ़ैसलो रजिसट्रार आफिसर पोचण की फौरी बाद

रेफरेंस दाख़िल कराए वियो आहे पी डी एम्स रेफरेंस में मौक़ु इख़्तियारु कयो आहे त अॻूणे वज़ीराज़म इमरान ख़ान तौशाख़ाना मां मिलंदड़ तोहफ़ा अहसासन में ज़ाहिर न आहिनि इमरान ख़ान खे आइन जे आर्टिकल ॿाहठि वन एफ ए तहत नाहिाहिल कराए ॾिनो वञे ओॾांहुं पी डी एम जीअं क़ौमी असैम्बली स्पीकर राजा परवेज़ अशरफ़ इमरान ख़ान ख़िलाफ़ु तौशाखाना रेफरेंस जल्द इलेक्शन कमीशन खे मोकिलींदो वफ़ाक़ी वज़ीर ऐं पीपल्स पार्टी जे अॻवान शरी रहमान चयो त इलेक्शन कमीशन जे फ़ैसिले खां पोइ एतिजाज करण इमरान ख़ान खे पार्टी सरबरहाई तां इस्तीफ़ा ॾियणु घुरिजे समाजी राबतनि जी वेबसाइट ते ट्वीट कंदे शरी रहमान चयो त इख़लाकियात जो दर्स ॾियण वारो इमरान ख़ान पाण पार्टी उहिदे तां इस्तीफ़ा ॾियण बदिरां चीफ इलेक्शन कमिशन खां इस्तीफ़ा जो मुतालबो करे रहियो आहे हुन चयो आहे त अॼु पीटीआई पंहिंजो बयानियूं बचाइण लाइ एतिजाज करणु रही आहे शेरी रहमान चयो आहे त तलाशी मुतालबो करण वारो पाण अकाउंट्स ताईं मुल्की थियलु फ़ंडिंग लिकाई आहे हुन चयो त इमरान ख़ान पाण दावा कंदो रहियो हो त हुन मनाए थियल फ़ंडिंग नाहे वरिती शेरु रहमान चयो त इमरान ख़ान सादि कंहिं अमीन जो कूड़ो कसमनामो जमा करायो ही ख़ैरात जे नाले ते बि गैर मुल्की मनाए थियल फ़ंड वरिता आहिनि शेर रहमान जो वधीक चवणो हो त वज़ीराज़म खे अदालत ग़लति बयानी जे बुनियाद ते नाहेल कयो हो हुन चयो आहे पैसा वठण जो न पर अरबें रुपिया मना थियल फ़ंडिंग वठण जो आहे अकाउंट्स लिकाइण में जो मुस्लिम लीग चूंड जे अॻवान मुसदीक मलिक चयो आहे त फॉरन फंडिंग बाबति जांच पी टी आई दौर में थी आहे चीफ इलेक्शन कमिशनर सिकंदर सुल्तान राजा खे इमरान ख़ान पाण मुक़ररु कयो उहो मीडिया सां ॻाल्हाईंदे मुसदीक़ मलिक चयो आहे त छा इमरान ख़ान छो मुक़ररु कयल इलेक्शन कमिशनर कूड़ ॻाल्हाए पियो साबित थी वियो त इमरान ख़ान कूड़ो कसमनामो ॾेई ॾियूं जेको कूड़ो कसमनामो जमे कराए मुल्क़ हलाइणु अवामी मुस्लिम लीग जे सरबराह ऐं अगूणे वफ़ाक़ी वज़ीर शेख रशीद चयो आहे त तेरहं पार्टियुनि इमरान ख़ान ऐं संदसि पार्टी पी टी आई खे निशानो बणाए रखियो आहे समाजी राबतनि जी वेबसाइट ते संदसि ट्वीट में शेख रशीद चयो आहे त हुकूमती इताद जो ज़ोरु जो मसइला हल करण बदिरां केसनि गिरफ़्तारियुनि ऐं इमरान ख़ान खे नाहिल करण ते आहे शेख रशीद चयो आहे त नवाज़ शरीफ़ ऐं फज़ुल रहमान बि इंतिक़ाम वारी बाहि ते पेट्रोल विझी रहिया हुकूमती इताद अवाम में वञणु इलेक्शन करणु ऐं मसइला हलु करण जे क़ाबिल शेख रशीद मूज हुकूमती इतिहाद एक सौ प्रेस कॉन्फ्रेंसों कर आलमी रिकार्ड कायम इलेक्शन कमीशन जो फ़ैसलो सुप्रीम कोर्ट में वंचण शरत ही दफन थी पीडीएम तहरीक इंसाफ चेयरमैन इमरान खान के नाहल करार दियले इलेक्शन कमीशन में रेफरेंस दाखिल कर पाकिस्तान डेमोक्रेटिक मूवमेंट आज हैं आर्टिकल टेहठ तहत रेफरेंस दाखिल किया इलेक्शन कमीशन में मोहसन शाहनवाज राजा तरफा रेफरेंस दाखिल करा पीडी एम रेफरेंस में मौका अगुण वजी अजम इमरान खान तो शाखानामा मिलंद पी टी आई अॻवान फवाद चौधरी नून लीग जे क़ाइद नवाज़ शरीफ़ जे ॾेह वापसी लाइ अदालत सां राब्तो करण इशारो ॾेई ताज़े इंटरव्यू में मुल्की सियासी सूरत हाल ते ॻाल्हि ॿोल कंदे फवाद चौधरी चयो त एस्टैब्लिशमेंट जे हिन वक़्तु सियासी पोज़ीशन आहे मुंहिंजे ख़्याल में समूरियुनि सियासी पार्टियुनि जूं जेकॾहिं कर वेही करे पाण में ॻाल्हियूं कनि त उहो बहितरु आहे फवाद चौधरी जो चवणो हो त एस्टैबलिशमेंट जो हिकु सियासी किरदारु रहियो पर सियासी पार्टियुनि खे मैचोरिटी ॾेखारणु घुरिजे जेकॾहिं सियासी पार्टियूं ईअं नथियूं कनि त पोइ एस्टेब्लिशमेंट खे ईअं करणु घुरिजे उन चयो त हाणे सॼो दारोबदार शहबाज़ शरीफ़ ते आहे छाकाणि त हू हिन वक़्तु वज़ीराज़म आहे संदसि कमु आहे त हू चूंडनि जो ऐलान करे ऐं सियासी पार्टियुनि खे वेहक जे दावत ॾे त जीअं ॻाल्हियुनि जो दगु खुले पीटीआई अॻुवाण चयो त हिन वक़्तु सूरत हाल उहा आहे त पीटीआई जे ॿिनि सूबनि में पंहिंजी हुकूमत आहे बलोचिस्तान में इतादी हुकूमत आहे ऐं सिंध में पीपल्स पार्टी जी हुकूमत आहे जेकॾहिं तव्हां चारई सूबाई असैम्बली टोड़ियो था त तॾहिं बि तव्हांखे फ्रेमवर्क तरतीब ॾियणो पवंदो जेको ॻाल्हियुनि ज़रिए मुमकिन आहे हुन वधीक चयो आहे त नवाज़ शरीफ़ जी वतन वापसी लाइ असां अदालत सां राब्तो कंदासीं ऐं जेको कूड़ो हलफनामो शहबाज़ शरीफ़ तरफ़ां जमो कराए वियो असां उन ते पिणु कारवाई चई सघूं था छो जो उहो हिकु वज़ीराज़म शहबाज़ शरीफ़ पारां ख़ैबर पख़्तुखा जे बोर्ड मुतासिर इलाइक़े ट्रांक जो दौरो कयो वियो आहे वज़ीर अज़म पारां बोर्ड सबब मुकमल तबा थियल घर लाइ पंज लख रुपया ऐं जुज़वी मुतासिर घरनि लाइ ॿ लख रुपियनि जो इमदाद जो ऐलान कयो वियो उन मौक़े ते वज़ीराज़म खे बोर्ड सबबु नुक़सान ऐं इमदा सरगारनि ब्रीफिंग ॾिनी वई वज़ीर अज़म शहबाज़ शरीफ़ चयो आहे त ॿोडि मुतासिर बहाली लाइ चोवीह कलाक कमु थियणु घुरिजे के पी सरकार ॿोर्ड मुतासिरनि जे मुआवज़े में इज़ाफ़ो करे वफ़ाक़ी हुकूमत बि पंहिंजो किरदारु अदा कंदी वज़ीराज़म शहबाज़ शरीफ़ चयो आहे त बरसाति मुख़्तलिफ़ में तबाही छॾी आहे ॾुखे वक़्त में वफ़ाक़ ऐं सूबाई हुकूमत खे गॾु हुजणु घुरिजे ही कंहिं हिकु पार्टी न पर असां सभिनी जो कमु आहे ॿुधी न हुजणु सबबु केतिरा ई मुल्क असांखां अॻिते निकिरी विया हे ज़िक्र कंदासीं वज़ीराज़म शहबाज़ शरीफ़ चयो आहे त ॿोॾि दौरा फौतियुनि जे वारिसनि खे वफ़ाक़ पारां ॾह लख रुपया ॾिना वेंदा वज़ीराज़म शहबाज़ शरीफ़ पारां केपी जे ॿोॾि मुतासिर इलाइक़नि जो दौरो कयो वियो डी आई ख़ान में मीडिया सां ॻाल्हाईंदे वज़ीराज़म शहबाज़ शरीफ़ चयो आहे त मौसम जे ख़राबे सबबु टे भेरा दौरो मुलतवी करिणो पियो वज़ीराज़म चयो आहे त मुतासिरनि खे इमदाद फरहम करे रहिया आहियूं सूबाई हुकूमत फौतियुनि जे वारिसनि खे अठ लख रुपया ॾींदी वज़ीराज़म चयो आहे त सूबाई हुकूमतनि सां गॾिजी कमु करे रहिया आहियूं आख़िरी मुतासिर जी बहालीअ ताईं सुकून सां न वेहंदासीं हुन चयो त मौजूदा हालतुनि में सियासी इख़्तिलाफ़ु छॾे गॾिजी कमु करिणो पवंदो पी डी एम सरबराह मौला फज़ रहमान चयो आहे त वज़ीराज़म डेरा इमाइल ख़ान जे लाइ तरक़ियाती रिथान जो ऐलान करे डेरा्माइल ख़ान में बोर्ड मुतासिरनि सां मुलाक़ात दौरान पी डी एम सरबा मौलाना फज़ रहमान चयो आहे त हू डेरा इस्माइल ख़ान अचण ते वज़ीराज़म शहबाज़ शरीफ़ जो थोराइतो आहे वज़ीराज़म ॾुखारनि ऐं बेसारा माण्हुनि जी वाहर लाइ डेरा इस्माइल ख़ान आयो आहे मौलाना फ़ज़ल रहमान चयो आहे त चइनि वरनि में ख़ैबर पख़्तुख़ा में तरक़ियाती कम न थिया आहिनि सूबे में गॾिजी ॿीहर तरक़ियाती शुरू कयो वेंदो अगूणो सदर ऐं पीपल्स पार्टी जो शरीक़ेयरमैन आसिफ़ अली ज़रदारी कोरोना वायरस खे शिकस्त ॾेई सहतयाब थी वियो आहे शहीद राणी बेनज़ीर भुटो जी नियाणी बख़्तावर भुटो ट्वीट कंदे चयो आहे त ॾह ॾींहंनि दे करंतीना में रहण बाद आसिफ़ अली ज़रदारी जी कोरोना टेस्ट जी रिपोर्ट नाकारी आई उन आसिफ़ अली ज़रदारी जी सिहतयाबी लाइ दुआऊं करण ते चाहींदड़नि जा थोरा पिणु मञिया